ये कांग्रेस के सरकार ना कोनो काम ला नहीं होन दे। न ढंग के सड़क, न गरीब ला घर, न बढ़िया खाद अउ न रोजगार। लेकिन अब गांव-गांव, शहर-शहर, हर जगह गरीब मन के पक्का मकान बनही, बढ़िया सड़क, बढ़िया स्कूल, उचित स्वास्थ्य व्यवस्था अउ हमर किसान भाई मन ला धान के उचित समर्थन मूल्य मिलही, बढ़िया खाद अउ त अउ हमर बेरोजगार भाई मन ला रोजगार मिलही। लेकिन ये सब तभे होही जब केंद्र अउ हमर छत्तीसगढ़ दुनों जगह में भाजपा के सरकार होही। अब हमर छत्तीसगढ़िया मन हा समझ गए, विकास विरोधी कांग्रेस सरकार ला हटाना है अउ छत्तीसगढ़ मा कमल खिलाना है। अब नहीं सहिबो, बदल के रहिबो।